पहले के प्यार में हो अब के प्यार में का अंतर हो गल बा? पहले के प्यार के अब के प्यार के अंतर के विषय मत पूछो। अब के प्यार तो एकरा बहिन के चोदे वाला उदशा हो गल बा कि एकरा माई के चोदे प्यार करत तरी सो आ प्यार क के डराम में कथी तरी इसका कारण नरेंद्र मोदी आ जवन ज्यादा प्यार करता ओकरा टावर पर चढ़े के पड़ता। काहेला? प्यार पावे खातिर। अब कहेला ई सबसे ज्यादा मामला कहाँ के बा? मामला अरे एगो जुग रहे आखिर 16 फिल्म में धर्मेंद्र जी चढ़ रहे उ पानी के टंकी पर वे थी के कौन हीरोइन भी हो? हेमा मालिनी के प्यार पावे खातिर। अब तू आज 1975 में चढ़ रहा। हाँ 1975 के बात होता तो माने उ एगो प्यार रहे आ अब तो एकर बहिन चोदो प्यारी समझ गई। टावर वाला प्यार हो गल। टावर पर चढ़े तरह से, लेकिन वो ठीके कर तरह सीख ले खारे मन। हाँ इनकर बहिन चोदो लोग छोड़ के चल जाता लोग तुरंत टावर पर चढ़ जाता से एकदम। अब तो पहले मर चढ़ता रहा मेहरारू चढ़ता रही आ लड़की चढ़ता रही दाएं से ना वो टावर पर करा बहिन के 11 लाख वाला पर चढ़ करा बहिन के चुदे बताओ एकदम कहती कि मर जाए। हाँ प्रशासन आयल, प्रशासन आके उतरवैलक आ ओकर कौना मरद रही कि का रही कि प्यार रही। हाँ आ बुला करके भेंट करवैलक तब जाके खेला भइल। अब के प्यार है भैया बा, ई पहले के प्यार ना हो। हाँ आ ज्यादा प्यार हो गल बनू तो डराम में चल जाइब। हाँ यही से मोबाइल में टावर नहीं है धरा। टावर कलान से धरो उ तो चढ़ के उहे सब खा जाते टावर में खा जाते।